अच्छा आई हम व्यास विपिन बिहारी शर्मा तमाम श्रोता समाज के गोड़ गोड़ लागतानी। आज हमनी के आदरणीय दिवाकर सर जी के माध्यम से लाइव रिकॉर्डिंग हो रहा बा। ये सामाजिक गीत से माध्यम से कोनो प्रकार की त्रुटि हो जाए तो करा करो सब क्षमा करे। आई गीत के भाव कैसे केहू के तकला से जिंदगी सवर जाला, केहू के ताकल लगा देला फांसी, केहू जे ना ताकल समझी अनर्थ भइल, केहू जे ताकल तो जीवन भर के गासी। ताकल गुनाह ना हो लहरत बगीचवा में छा जाला उदासी, ताकि मत माकी मत ढाकी मत ठाव ठा अखिए में नरक कुंड बा अखिए में काशी। आदरणीय स्वर्गीय गुलाब शर्मा जी की रचना में कैसे जात पात पौआ पार्टी के कारण, जात पात पौआ पार्टी के कारण भारत के बुरा हाल हो गईल। जात पात जात पात पौआ पार्टी के कारण भारत के बुरा हाल हो गईल। कहे के भाव कैसे हरिहर गचिया के लगवा ई काटे चाहे अपने भारत देशवा के बाटे चाहे, और का अपने लोगमन से मिल के मुदैया बहेलिया के जाल हो गईल। जात पात पौआ पार्टी के कारण भारत के बुरा हाल हो गईल।
और कहतनी कैसे वहाँ के आज के नेता लोग आ दलाल में कोनो अंतर नहीं खे। वहाँ के रचना में कैसे यहाँ होता ते कुर्सी के लड़ाई जहाँ केहू का करी है केहू के भलाई यहाँ यहाँ होता ते कुर्सी के लड़ाई जहाँ केहू का करी है केहू के भलाई यहाँ नोट से वोट नोट से वोट नोट से वोट हवा बिकाता कि नेता लोग दलाल हो गई। जात पात पौआ पार्टी के कारण भारत के बुरा हाल हो गई। वाह वाह और कहे के लास्ट में के करा के हो बूझी कौन भाव से मन में सोची परल बा ई घाव से कहतनी कैसे वहाँ के करा के हम बूझी कौन भाव से मन में सोची परल बाई घाव से कितना गोई है कितना गोई है कितना गोई है गुलाब जी बनई है कि जियला मुहाल हो गई। जात पात पौआ पार्टी के कारण भारत के बुरा हाल हो गई।